चलावे ना ऑटो। वाह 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 रे तोहार गुरुजी। ऑटो ना टोटो, जवन समय टोटो चलल बा, सैया जी ऊपर टोटो चलावत हो। ओहो एक दिन में हररुआ अपने सैया जी से कहत बा, कैसे कहत बा गुरुजी? कहे राजा पहिले नियन नाही मानेला, राजा पहले दे नाहे लागेला, राजा पहले दे नाहे लागेला। आपन में हरि के गैर लेखा जानेला। राजा पहिले नियन नाही मानेला, आपन में हरि के गैर लेखा जानेला। कमी भइले बोलम तोहरा प्यार में, चीजिए कहू सिंगार के ना आनेला। तब मर्दा कहत बा कैसे? सिलवट पर चूड़िया भोरे लुए जान, सिलवट पर चूड़िया और लाया जा जलावत जड़िया, और लाया जा सिलवट पर चूड़िया भोरे लुए जान, दया पना राजा जी के दिलवा ओढ़े लुए जान। हमारा राजा जी के दिलवा ए राजा पहिले नियन नाही मानेला, ए राजा पहले दे नाहे मानेला, ए राजा पहले दे नाहे मानेला। ई दोबारा पुरस्कार बाबा विश्वनाथ पीजी कॉलेज तेलियानी बहदिया गाजीपुर के धरती से प्रबंधक साहब परशुराम यादव जी की ओर से 501 रुपए का पुरस्कार पैर छू के बार बार प्रणाम कर बनी। देखिए आप लोग के अगर आपका नाम लिखवावे के बाद तो वाह यहाँ जे जे बैठल होकर बीए बा, बीटीसी, बीएड, बीएससी, एमएससी, एमए, बीए, बीएससी, एमए, बीकॉम, एमएससी, जौन सब कुछ बा, जौन आप लोग की सुविधा चाहिए, सुविधा भी बा। और प्रबंधक साहब आप परशुराम यादव जी जेके आपने बच्चा अच्छा का नाम लिखावे के बाद संपर्क करी जाए से आपके ओर से 501 रुपए का पुरस्कार पैर छू के प्रणाम कर बनी। आप सम्मानित पूजनीय रामकरण दादाजी कोटेदार कुड़वा के धरती से आपके ओर से 101 रुपए का पुरस्कार पैर छू के प्रणाम कर बनी।
पुरस्कार बाबा विश्वनाथ पीजी कॉलेज तेलियानी बहदिया गाजीपुर बहुत बहुत धन्यवाद।